अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। जेकर तो मुझे चैनल ते नवा आयो तो मुझे चैनल के जरूर सब्सक्राइब कंदा ए बेल आइकन जो बटन जरूर दबाइंदा तो जीअं तव्हांखे नई दड़ वीडियो जो नोटिफिकेशन मिलंदो रहे। त अॼु जे लेक्चर में असीं जेको टॉपिक डिस्कस कंदासीं वो कंडीशंस ऑफ इवन एंड ऑड नंबर। असां वटि कहिड़ी कंडीशन नंबर 2, ऑड नंबर प्लस 1 इज इक्वल टू इवन नंबर। जेकर को भी असां वटि की अदद आहे उनमें अगर असां 1 ऐड कंदासीं असांखे आंसर छा मिलंदो, वधी अदद मिलंदो। अच्छा ॾिसूं त जेकॾहिं असां कंहिं बि एकी अदद में असां 1 ऐड कंदासीं छा असांखे वाकई इवन नंबर मिलंदो। हाणे ॾिसो ऑड नंबर असां कहिड़ो खयों आहे 1, ठीकु आहे, उनमें असां 1 ऐड कयो आहे त असांखे आंसर छा मिलियो 2। असांजो छा थी वियो आंसर जेको 2 आहे उहो छा आहे, इवन नंबर आहे। उनखां पोइ 3 असांजो ऑड नंबर आहे, उनमें असां 1 ऐड कयोसीं, असांखे आंसर छा मिलियो 4 असांजो इवन नंबर आहे। उनखां पोइ 5 असांजो छा आहे, ऑड नंबर में असां 1 ऐड कयोसीं, असां वटि आंसर छा आयो 6 असांजो इवन नंबर आहे। खां पोइ 7 असांजो छा आहे, ऑड नंबर में असां 1 ऐड कयोसीं, असांखे आंसर छा मिलियो 8 असांजो छा आहे, इवन नंबर आहे। खां पोइ 9 असांजो छा आहे, ऑड नंबर में असां 1 ऐड कयोसीं, असांखे आंसर मिलियो 10, त 10 असांजो छा आहे, इवन नंबर आहे। खां पोइ आहे 11 असांजो ऑड नंबर आहे, उनमें असां 1 ऐड कयोसीं, असांखे आंसर छा मिलियो 12 असांजो छा आहे, इवन नंबर आहे। उनखां पोइ आहे 13 खे असां 1 ऐड कयोसीं त असांखे आंसर छा मिलियो 14 असांजो ऑड नंबर। उनखां पोइ 1 असां ऐड कंदासीं, असांखे आंसर मिलियो 14 असांजो छा आहे, इवन नंबर आहे। उनखां पोइ आहे 15 असांजो ऑड नंबर आहे, उनमें असां 1 ऐड कयोसीं, असांखे आंसर छा मिलियो 16 असांजो इवन नंबर आहे। उनखां पोइ आहे 17 असांजो ऑड नंबर आहे, उनमें असां 1 ऐड कयोसीं, असांखे आंसर छा मिलियो 18 असांजो छा आहे, इवन नंबर आहे। त ही सेकंड कंडीशन जेकी आहे उहा वेरीफाई थी वियो। जेकॾहिं को बि ऑड नंबर हूंदो उनमें अगरि असां 1 ऐड कंदासीं असांखे आंसर छा मिलंदो, इवन नंबर। जीअं डिफरेंट एग्जांपल खणी असां उनमें 1 ऐड कयोसीं, असांखे आंसर छा मिलंदो पियो, जेके बि नंबर्स मिलिया असांखे छा हुया, इवन नंबर्स हुआ।